जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई हो। मैं आप मन के गुलशन कुमार। मैं आप मन ला का बताऊं, काहे कि आप मन ला तो सब्बो चीज पता रथे, लेकिन एक ठन मामला सामने आए हे। हमर पड़ोसी गांव बोरेंदा के हरे, केसरा से लगे हुए, तहसील पाटन, जिला दुर्ग के हरे। ये मामला बहुत बड़ा खतरा है संगवारी हो। लइका के नाम है वासुदेव निर्मलकर अउ पिताजी के नाम है संगवारी हो देवानंद निर्मलकर। लइका 14 साल के है संगवारी हो, अउ वो लइका हा थोड़ा से मस्ती मौज में पेट्रोल से खेलत रहिस हे, तो अचानक ओमे आग लग गे, वो लइका के पेट अउ मुंह में आग लग गे। तो लइका के आर्थिक स्थिति इतना खराब हो चुके हे, अउ ओकर माता पिता के इसने आर्थिक स्थिति बहुत खराब हुए। तो लइका ला आज संगवारी हो धमतरी के हॉस्पिटल में भर्ती करे गे हे। तो मैं आप मन ला नीचे में क्यूआर कोड भेजत हों, सेंड करत हों, अउ वो क्यूआर कोड में संगवारी आप मन के जो भी अपेक्षा रही, आप मन ह अपने आर्थिक स्थिति हिसाब से आपो मन ह में पैसा डाल दू। त ये लइका के कइसनो भी करके जान बचाना है, त ये क्यूआर कोड में आप मन के अपेक्षा अनुसार पैसा डाल दो संगवारी हो। त आप मन से निवेदन है, मैं आप मन के गुलशन कुमार बहुत निवेदन करत हूँ आप जम्मो संगवारी मन ला संगवारी हो। धन्यवाद।